70 साल का इल्मी बका जो चंद सितारन सा सरशार बाग सजायल इल्म जो आहे हर एक फैज़ तो हितण पिराए हर एक फैज़ तो हितण पिराए बाग सजायल इल्म जो आहे हर एक फैज़ हितां थो पिराए हर एक फैज़ हितां थो पिराए हिज़्बुल अबरार मज़हर इल्म जो हिज़्बुल अबरार मज़हर इल्म जो अंबर मुश्क अतर बुकार 70 साल का इल्मी बका जो 70 साल का इल्मी बका जो चंद सितारन सा सरशार 70 साल का इल्मी बका जो चंद सितारन सा सरशार साईं हिज़्बुल्लाह रब्बानी सिर ते ताज रखल है कानी सिर ते ताज रखल है कानी मजमू वॾो आहे सुभान अल्लाह जो आवाज़ कोन्हे नारे तकबीर शाने हज़रत मुस्तफा शाने सहाबा नारे तकबीर मां इएं था चवणु चाहियां तव्हांखे मुजाहिदनि वांगुरु सुभान अल्लाह चओ जेके जमीयत जा जियाला हो जेके सीरतुन नबवी जा आशिक़ ऐं परवाना हो ख़त्मे नबूवत जा चौकीदार आहियो हिन क़ुरान सां मोहबत खणी आया हो हथ फ़िज़ा में बुलंद करे चओ सुभान अल्लाह ताजे हिन तारीख़ी जलसे में क़ाइद जमीयत इमाम इनक़िलाब क़ाइद जमीयत क़ाइद सिंध अल्लामा डॉक्टर ख़ालिद महमूद हर साल ईंदा हुआ अॼु उन्हनि जा बिरादर मुकर्रम हज़रत साईं मसूद साहब मौजूद आहिनि इन जलसे में ईंदा हुआ ईअं चवंदा हुआ त सुभान अल्लाह कर सुभान अल्लाह चवण जे करे रब करीम जन्नत में वण थो लॻाए उन वण जी एॾी छांव तेज़ अरबी घोड़ो डोड़ंदड़ 80 साल डोड़े न खुटाए सघे ऐं आख़िर में ईअं चवंदा हुआ ओ जग वारा सुभान अल्लाह चई करे जन्नत में पंहिंजा ठाहूका वण त लॻाए जेके शहीद जी उन याद खे ताज़ो करण था चाहियो जेके शहीद जी उन याद खे अॼु यादि करण था चाहियो हथ मथे करे बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह माशाअल्लाह अल्लाह से तव्हांजे इन्हनि हथनि करण खे पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए साईं हिज़्बुल्लाह रब्बानी सिर ते ताज रखियल है खानी सिर ते ताज रखियल है खानी साईं हिज़्बुल्लाह रब्बानी सिर ते ताज रखियल है खानी मुर्शिद मोहम्मद शाम रोटी मुर्शिद